माले दाना दे दाना वीडियो कॉल पर। बड़ी देर भइल रानी कहरत बतिया सुन न विचार गो आइल मोरे मतिया। बड़ी देर भइल रानी कहरत बतिया सुन न विचार गो आइल मोरे मतिया। चुम्मा दे दहना गोरे गोरे गाल पर रानी हो वीडियो हो कॉल पर। चुम्मा दे दाना गोरे गोरे गाल पर रानी हो वीडियो कॉल पर। भितरिया तोहरा बिना कटी जाए कैसे रतिया। मन नहीं लागेला घर के भितरिया तोहरा बिना कटी जाए कैसे रतिया। चिट्ठी काटत दिले होखे ना बिहार रानी हो वीडियो हो कॉल पर। चुम्मा दे दहना गोरे गोरे गाल पर रानी हो वीडियो हो कॉल पर। व्हाट्सएप पे करे बतिया कबो मिले आजा तू रुद्रपुर बजरिया। रात दिन व्हाट्सएप पे करे बतिया कबो मिले आजा तू रुद्रपुर बजरिया। मन्नू पप्पू के सतावना ये जा